राक्षस की हरकतों को देख करके भीमसेन हंस पड़े। उनकी कुछ भी परवाह न करते हुए बचा हुआ भोजन भी खाने लगे। राक्षस दोनों हाथ उठाकर भीम को मारने के लिए उस पर टूट पड़ा। उसने भीमसेन की पीठ पर दोनों हाथों से दो घूंसे मारे, फिर भी भीमसेन खाते ही गए। अब बकासुर वृक्ष उखाड़कर भीमसेन पर झपटा। भीमसेन खा पीकर हटकर खड़े हो गए। राक्षस ने उस पर जो वृक्ष चलाया, भीम ने उसे बाएं हाथ से पकड़ लिया। अब दोनों ओर से वृक्षों की मार होने लगी। घमासान लड़ाई हुई। वक ने भीमसेन को जमीन में घसीटना शुरू किया। जब वक थक गया, तब भीमसेन उसे जमीन में पटक कर घुटनों से रगड़ने लगे। उसकी गर्दन पकड़कर दबा दी और लंगोट खींचकर उसे मरोड़ कर कमर तोड़ डाली। उसके मुंह से खून गिरने लगा और हड्डी पसली टूट जाने से प्राण पखेरू उड़ गए। भीमसेन राक्षस की लाश को लेकर नगर के द्वारे पर आए और वहां उसे पटक कर चुपचाप चले आए तथा ब्राह्मण के घर जाकर माता व भाइयों से सारा हाल बताते हैं। क्या कहते हैं? बात सारी सुण लो मेरी, ओ बात सारी सुण लो मेरी। कदे ना मरने ते डरा करे यो सिंगनी का घेरी हो। बात सारी सुण लो मेरी, ओ बात सारी सुण लो मेरी। कदे ना मरने ते डरा करे यो सिंगनी का घेरी। ओ बात सारी सुण लो मेरी। भेंट में गया था वहां वक्रासुर, दाना पाया मेरे मारण खातर दाना। जोर से जोश में आया, मन्ने सोची कायर बन के खोनी नहीं अपनी काया। मन्ने सोची कायर बन के खोनी नहीं अपनी काया। सुमर के भवानी मन में माँ कुंती का ध्यान लगाया। दाने की गैल में भाई मैं लड़ने से ना घबराया। बन में आधी रात भारी अंधेरा महा घोर छाया। बन में आधी रात भारी अंधेरा महा घोर छाया। ओ कोली आपस में गेरी, अपना अपना जोर लगाया, कर कर हथ फेरी हो। बात सारी सुण लो मेरी, कदे ना मरने ते डरा करे यो सिंगनी का घेरी। ओ बात सारी सुण लो मेरी। पहलवानी दाव पेच लड़ाई में लड़ते रहे, लात और घूंसे मार सिर टक्कर में अड़ते रहे। टूट के पसीना आया, गात में तै झड़ते रहे। टूट के पसीना आया, गात में तै झड़ते रहे। सहज सहज पैर भाई दाने के उखड़ते रहे। उठते रहे जोश दिल में, गिरते और पड़ते रहे। दाव गुरु बलदेव जी के मेरी चिंता हटते रहे। दाव गुरु बलदेव जी के मेरी चिंता हटते रहे। ओ हुई 1 घंटे की देरी, फेर अचानक दई गिरह ने दाने की घेरी हो। बात सारी सुण लो मेरी, कदे ना मरने ते डरा करे यो सिंगनी का घेरी। झटका, भुजा को उभार मारा, कालजे के ऊपर झटका, कलाजंग का दाव लगा के दाने को जमी पे पटका, कलाजंग का दाव लगा के दाने को जमी पे पटका। छाती के मां लात मारी, बैक नाल टूट टटका, मार दिया दाना पूरी जान का लगा के लटका, दाने का छल जान लिया, होशियारी से नहीं भटका। दाने का छल जान लिया, होशियारी से नहीं भटका। ओ युद्ध न्यू हुया बड़ा भारी, फेर जोश में भर के दाने के टंगड़ी मारी। हो बात सारी सुन लो मेरी, कदे ना मरने तै डरा करे यो सिगड़ी का किरी। हो बात सारी सुन लो मेरी। मार के एक लात पंखा कालजे का तोड़ दिया, एक मुक्का तो ऐसा मारा सर दाने का फोड़ दिया, काढ़ दिए प्राण घात आम सा निचोड़ दिया। काढ़ दिए प्राण घात आम सा निचोड़ दिया। मेट दिया खटका झटका जान का लगाया पूरा, करता है संग्राम कदे हटता नहीं शेर सूरा। कुंती के भीम ने कर दिया दाने की देही का चूरा, कुंती के भीम ने कर दिया दाने की देही का चूरा। ओ करी उस दाने की ढेरी, रघुनाथ शब्द का आनंद सुरती बुद्धि से लेरी। हो बात सारी सुन लो मेरी, कदे ना मरने तै डरा करे यो सिगड़ी का किरी। हो बात सारी सुन लो मेरी। इस प्रकार से भीमसेन वकासुर दाने का वध कर देता है।